हाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे भरिया सिटी खां ख़बर ॾींदा हलूं त 15 अगस्त भारत जी आज़ादी जे ॾियारे ते कश्मीरी आवाम सां यकजहती तौर ते भरिया सिटी वासियुनि राव कामरान, राव शहज़ाद, राव इरफान, फरहान हावल ऐं ॿियनि जी अॻुवाणी में पोस्ट ऑफिस खां भरिया सिटी प्रेस क्लब ताईं एहतजाज रैली कढी वई। कश्मीर जे हक़ में ऐं भारत ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई वई। कश्मीरियुनि सां गॾु भारत जी आज़ादी वारे ॾियारे खे कारो ॾींहुं करे मल्हायो वियो। इन हवाले सां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो भरिया सिटी में अवामी न्यूज़ जो रिपोर्टर नदीम मंगी पंहिंजी रिपोर्ट में। नाज़रीन सॼे मुल्क जीअं भिरिया सिटी में भी जो है सो कश्मीर से योम यकजहती तौर भिरिया सिटी वासी अज पोस्ट ऑफिस मोहल्ले का रैली कढी प्रेस क्लब ते पहुता है जो सो कश्मीर के हक़ में रही रहा है। जॾहिं त कश्मीर की आज़ादी के लाए पुरज़ोर एहतजाज कर रहा है। इन सिलसिले में अचो तो इन्हनि खां पुछूं त इन्हनि जो छा चवणु आहे। त कश्मीर सां असांजो जीअण मरण कश्मीर सां आहे। कश्मीर पहिरियां बि असांजी शहर हुई, हींअर बि शहर हुई। कश्मीर पहिरियां बि असांजो हो, कश्मीर हींअर बि असांजो आहे ऐं कश्मीर सदाईं असांजो रहंदो। मोदी पंहिंजी साज़िशुनि में पाण नाकाम थींदो। इंशाअल्लाह पाकिस्तान कश्मीर ते कॾहिं बि कंप्रोमाइज़ न कंदो ऐं कश्मीर खे असां वापसि वठंदासीं इंशाअल्लाह। 11 ॾींहं थिया आहिनि जेको ज़ुल्म सितम कश्मीर में इंडिया करे रहियो आहे। वज़ीर आज़म इमरान ख़ान ऐं बाजवा जनरल बाजवा साहब जो जेको बयानु आहे उहो तारीख़ी बयानु आहे ऐं हिकिड़ो वॾो बयानु आहे ऐं हुन बयान सां गॾोगॾु सॼी पाकिस्तान जी आवाम, पाकिस्तान जी सियासी क़यादत, पाकिस्तान जी मज़हबी क़यादत, पाकिस्तान जो हर हिकु आवाम, पाकिस्तान जो बच्चो हुन आवाज़ ते हुन बयान ते लबैक थो चवे। असां दुनिया खां इहो मुतालबो था कयूं त कश्मीर खे जेको आहे उनजो उहो हक़ ॾियणु घुरिजे त जेको कश्मीरियुनि जो हक़ आहे उहो उन्हनि खे मिलणु घुरिजे। ऐं इन सां गॾोगॾु जेको आहे मां सॼी दुनिया खे पैगाम थो ॾियणु चाहियां, ख़ासि तौर ते इंडिया वारनि खे, त असांजो कश्मीरियुनि सां मज़हबी सियासी जेको वाबस्तगी आहे उहा पंहिंजी जॻह ते, पर असांजो हुन सां जेको आहे न उहो जज़्बातियत वारो रिश्तो आहे ऐं जज़्बाती रिश्ता जेके आहिनि उहे कॾहिं ख़तमु कोन थींदा आहिनि। सर असां इहो ई चवंदासीं त असां सभु मुस्लमान आहियूं। असां खां पाकिस्तान खां वधीक इंडिया में बि मुस्लमान रहनि था, पर उते मुस्लमाननि सां तमामु ई नाज़ेबा सलूक कयो थो वञे। ऐं हाणे जेको वेझरी असां ॾिसूं था त कश्मीरनि सां तमामु घणो ज़ुल्म कयो थो वञे, उन्हनि जे नंढड़नि बच्चनि खे शहीद कयो थो वञे। ऐं इन हवाले सां असांजे मुल्क पाकिस्तान में जेके बि मुस्लमान आहिनि असां हुननि सभिनी खे इहा गुज़ारिश था कयूं, पुरज़ोर अपील था कयूं त तव्हां हुननि खे पंहिंजा बच्चा सम्झी हुननि सां कुलो कुल में मिलाए बीहो। ऐं इंडिया खे इहो पैगाम ॾियणु था चाहियूं त असांजे जिस्म में जेसीं ताईं हिकु हिकु फुड़ो रत जो हूंदो असां कश्मीरनि जे लाइ विढ़ंदा रहंदासीं, हुननि जे लाइ आवाज़ उथारींदा रहंदासीं ऐं इनशाअल्लाह हिकिड़े ॾींहुं असां सभु गॾिजी कश्मीर जे आज़ादी जो ॾिहाड़ो मल्हाईंदासीं। जैसे असां में रत में रत आहे इंशाअल्लाह कश्मीर जो साथ ॾींदा रहंदासीं। जैसे असां में जान आहे इंशाअल्लाह हमेशा कश्मीर सां कंधे में कंधे अप्लाई करे रहंदासीं। त जेके मोदी उन्हनि ते ज़ुल्म कया आहिनि उहे ख़तमु कया वञनि त उन्हनि जो अहसासु कर इंसानियत जे नाले त माण्हू कंदो आहे। असांजे जिस्म में जेतिरो बि रत आहे असां कश्मीर सां गॾु बीहंदासीं ऐं जॾहिं बि असांजी पाक फ़ौज खे ज़रूरत थींदी असां उन सां गॾु रहंदासीं। नाज़रीन तव्हां इन्हनि जा वीचार ॿुधाए। इन्हनि जो इहो चवणु हो त इंडिया जेका आहे सा ज़ुल्म ऐं बर्बरियत जी इंतहा करे छॾी आहे। अॼु कश्मीरी आवाम जेको आहे सो इंडिया जे आज़ादी ॾियारे खे ब्लैक डे करे मल्हाई रही आहे। उन सां गॾोगॾु पाकिस्तानी ऐं ख़ासि तौर ते भिरिया सिटी वासी असां बि जेको आहे सो कश्मीर आवाम सां गॾु आहियूं, उन्हनि सां शाना बशाना बीठा आहियूं ऐं जेको आहे सो उन्हनि जी आज़ादी ताईं उहा तहरीक जारी रखंदासीं। कैमरामैन अली हैदर कलोड़ सां गॾु नदीम अली मंगी, अवामी न्यूज़ टीवी भिरिया सिटी। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।